नंजकादन जय धर्मेस। अरा अक्कुन ता बेड़ा नू एन ख़द्दी डंडी पाड़ा काला लगेन है मला, और नीम मेनके ई ख़द्दी डंडीन है मला, और 10th, 9th और 12th, यानी कि इबड़ा तीनों क्लास नू बरात रई ख़द्दी डंडी टूड़ा बचआ गे है मला, और ई डंडी नीम मेनके अकय दव ले है मला। तो एन पाड़ा काला लगेन, मेनके। आयो गे केवदिन आयो केवदी रे, अक्कुन आयो एकेसन कालोन रे, अक्कुन बाबा एकेसन कालोन। ई आयो गे केवदिन आयो केवदिन रे, अक्कुन आयो एकेसन कालोन रे, अक्कुन बाबा एकेसन कालोन। ई हरा आयो माघ पूस महीनन बरचितो आयो, गड़ियार गुन कोड़ा कालोन रे, गड़ियार गुन बोटन कालोन। ई हरा आयो माघ पूस महीनन बरचितो आयो, गड़ियार गुन कोड़ा कालोन रे, गड़ियार गुन बोटन कालोन। ई हरा आयो उजन बिजन होले चिट्ठी पतर ता आयोन मला होले सापेन चिओन रे, मला होले सापेन चिओन। ई आयो गे सपेना गही रूपे बारुन गा आयो, सोन रूप ननोय का मला रे, सोन रूप ननोय का मला। ई हरा आयो सपेना गही रूपे बारुन गा आयो, सोन रूप ननोय का मला रे, सोन रूप ननोय का मला। ई हरा आयो सोन रूप ननोय एड़पा नू रओन मला होले मसेड़ा नू रओन रे, मला होले मसेड़ा नुम रओन। तो ई डंडी नम्है इसानुम मुंजरी है मला। ई डंडी नू बाचका रई का केवदी आयो केवदिन रे, अक्कुन आयो एकेसन रओन है मला। यानी कि एड़पा नू रओय होले आयो बाबर नम मल चलरआ लगदत होले केबनर है मला, काम धंधा मल नन्दत होले बहुत केबनर है मला। तो केवदी आयो केवदिन रे, अक्कुन आयो एकेसन कालोन है मला। फिर बइका माघ पूस महीनन बरचितो आयो, गड़ियार गुन कोड़ा कालोन, गड़ियार गुन भोटंग कालोन है मला। कोड़ा और भोटंग कालोन कमारा है मला। और उजुन बिजुन होले चिट्ठी और पतर ता आयोन, यानी कि पहले ता बेड़ा नू बहुत चिट्ठी गही उपयोग मना लगिया है मला, चिट्ठी गही यूज नना लगियर। अक्कु तो मोबाइल गही हनी चल बरचा, तो मोबाइल गनेम, फोन गनेम अख़तारई कि इसन रअदन, असन रअदन है मला। नहीं तो पहले चिट्ठी तइया लगियर जो कि डाक एड़पा नू लिखात रहा है मला। तो अदिनुम बआ लगी का उजन बिजन होले चिट्ठी पतर ता आयोन मला होले सापेना ता आयोन है मला। सापेना गही रूपे बारोन गा आयो, सोन रूप ननोय का मला, सोन रूप ननोय होले एड़पा नू रओन, मला होले मसेड़ा नू रओन है मला। यानी कि एन कोड़ा कालोन और भोटंग कालोन कमारा है मला, असम भोटंग कालोन कमारा, तो अस्ते सुना एन उजुन बिजुन होले चिट्ठी पतर ता आयोन मला होले एन सापेना चिओन है मला। सापेना गही रूपे बारोन गा आयो, सोन रूप ननोय का मला है मला। और सोन रूप ननोय होले एड़पा नू रओन मला होले मसेड़ा नू रओन, लास्ट नू बआ लगी है मला, जो कि पहले ता बेड़ा नू नमन बहुत केबा लगियर, नम काम धंधा मल नना अलकत होले बहुत एन्ने मना लगिया है मला। औंगे से इसन ई डंडी पाड़का रई, केवदी आयो केवदिन रे, अक्कुन आयो एकेसन कालोन है मला। तो इदिन हुरमी सीजन नू पाड़ा सकनर, यानी कि ख़द्दी नू भी पाड़ा सकनर और जतरा नू भी पाड़ा सकनर, जतरा रागी नू, ख़द्दी रागी नू। तो नम अक्कुन ख़द्दी रागी नू अक्कत है मला, जो कि ई डंडी नम्है कत्था, इबड़ा कत्था ती अख़तारई है मला। और फिर अक्कुन मुंजना बेड़ा नू होरमारिन एन धइन बएन।